मिर्जापुर में बारिश बनल काल, कच्चा मकान ढहला से दंपत्ति समेत 3 लोग की मौत। नमस्कार दोस्तों, मिर्जापुर में लगातार हो रही मूसलाधार बारिश मड़ियान इलाके के गरीब परिवार खातिर आफत बन गई। बुधवार रात अलग अलग गांव में कच्चा मकान ढहला से वृद्ध दंपत्ति समेत 3 लोगन के मौत हो गई, जबकि एक बुजुर्ग गंभीर रूप से घायल हो गई। पहला हादसा रजौरा गांव में भैला 68 साल के रमाशंकर सिंह पटेल और उनकर पत्नी अशोक कुमारी रात में कच्चा खपरेला के मकान में सुतल रहलन। करीब 11 बजे अचानक दीवार भरभरा के दोनों लोग के ऊपर गिर गई। ग्रामीण लोगन के अथक प्रयास से दोनों लोग अस्पताल ले गए, लेकिन दोनों लोग की मौत हो गई। दूसरा हादसा वभनी थाना क्षेत्र के थपनौवा गांव में भई। खेत पर बनल कच्चा मकान में 65 साल के हीरालाल और उनका पत्नी केवला देवी भी मलबा में दब गए। हादसा में केवला देवी की मौत हो गई, जबकि हीरालाल गंभीर रूप से घायल हो गए। उनका इलाज अभी भी चल रहा बा। घटना के बाद गांव में मातम छा गई बा। प्रशासन मृतक परिवार खातिर आपदा राहत कोष से 4 लाख रुपए आर्थिक सहायता देवे के घोषणा कैले बा। साथ ही ई जांच करावे के बाद भला के बाद गरीब परिवारन के प्रधानमंत्री और मुख्यमंत्री आवास योजना के लाभ काहे नहीं मिलल। प्रशासन ग्रामीणन से अपील करत बान कि लगातार बारिश के दौरान कच्चा मकान और जर्जर मकान में न रहला की जरूरत बा और सुरक्षा जगह रही। मिर्जापुर से ई घटना एक बेरा फिर चेतावनी दे रहल बा। बारिश में कमजोर मकान के भरोसा जानलेवा साबित हो रहल बा। बहुत बहुत धन्यवाद।